संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हरों मालती निषाद अउ आप सबके स्वागत हे मोर यूट्यूब चैनल मालती निषाद सीजी में। तो संगवारी हो, आज हमन हा खेल में जावत हन भंसुली। बहुत मजा आने वाला है संगवारी हो। आज के जो भी खेल वेल हे, मन काली का के खिलाड़ी मन हा देख सकत हो। संगवारी हो, आज फुल मजा आने वाला हवे। एकर मन के चलत देख सकत हो, का चलत रे? लिपई बहरई। देखो, ए दे, ए दिवाली काम हरे त लिपई बहरई चलत हे। अउ एती बाबा बैठे हे, वो देख सकत हो। अउ बैगिन दाई घलो चलत हे। काय चलत हे? लिपई बहरई चलत संगवारी हो, सब घर। हाँ। ए मन गेड़ी पूछत हे। नहीं मिले रे, या कहाँ कतको मिले रे? नहीं त गेड़ी जैसे कहाँ मिलही? वो हे बस में बने रहथे। मोला बड़ हांसी लागत, ओलंपिक खेल खेले जा संगवारी हो। ओलंपिक खेल। अब एती ठेला वाला आए हवे। ओ दे। हाँ बहिनी, हाँ सही बात है। एती देखो दिवाली शॉपिंग करा है ठेला वाले। ठेला वाले भैया, जय जोहार गो। का चिल्लात हे? संगवारी हो, खिलाड़ी मन हा काली के जीत गे हावे। कल के कामे कामे जीते हो? हमन हा फुगड़ी, कबड्डी, दूसरा कबड्डी में फारम जीते। हाँ। चीटिंग कर दी। दूसरा में अउ फारम जीते। त का हो गे त? कोन करे हे तेल थोड़े जानही। फारम जीते हन। अउ कबड्डी, खो में। आज कामे कामे खेल हुआ? जीती थे हमरे गाँव में। हाँ। हार अउ जीत लगे रथे। ए देखो दिवाली साफ सफाई। संगवारी हो, देखो खिलाड़ी मन जावत हे दे। कामे कामे जीते हो रे, बताओ। कबड्डी, कबड्डी। देखो, आई। हमन फाइनल में। हाँ। ए हे नमो मन के आंगनबाड़ी संगवारी हो। देखो, नमो आही अभी, मैं नहीं रहा, मोर सन आतिस ना, तन संग धरतिस। चल जल्दी आ, चल, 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 ओ दे नहा के आवत हे, जल्दी आ। खेले से मजा हे का? खेले से मजा हे, छत्तीसगढ़। छत्तीसगढ़ के नाम रोशन करना है। हमर मन के बचपन के याद ला दिलावत हे। बताए नहीं है, ये तो खेल खेले ला आवत हे। देख, हमर मन के बचपन याद आ गे। हाँ यार, सही बात है। मौका है नहीं, मतलब बचपन में जेला भूल गे रहे हवन, तेला याद आवत है नहीं सब झन। वैसे मैं खेलत मत खेलो, बस एंजॉय करना है आज। हम वाला करना है एंजॉय। Enjoy, enjoy. ए देखो, अक्सर दिवाली आथे तहन आथे लोहा टीपा वाला। देखो, लोहा टीपा वाला आथे जब भी दिवाली आथे त। अभी बहुत आही संगवारी हो लोहा टीपा वाला। अउ कपड़ा काट काट के आवा। हाँ। अउ हमर गांव के धर्मशाला ये हरे, देखो निषाद समाज वाला धर्मशाला। अउ संगवारी हो, यही काम में जाहूं कि निकल के रिस आवे। सब झन ला देखी तहां रुक गे। जय जोहार संगवारी हो। ए देहा, रोपा लगात लगात गाना गाय रिस ना, ते हरे। त का साग खा हस? चल आओ। आवत, आवत। मैडम जावत नहा के। हाँ, मैडम नहा के जावत हे। ए, आंगनबाड़ी वाला। का का साग खा हा, बताओ सब झन। का का साग खा हस? हमर घर मारी भाजी हरे। हाथ रे। मतलब सबसे ज्यादा ताकत एकरे कर रही है आज तो। चाची तुहा घर वो? आई बरबट्टी। हाँ, आओ। आओ बताओ। मारी भाजी, मुनगा आलू। आलू बरबट्टी। आलू बरबट्टी। हाँ, अच्छा खेलना है यही। हाँ। का होता है, देखते हैं का। सब झन के काली मत करी, नोनी। काली ओकरा भी तो काली कबड्डी में एक नंबर। ताजो होही ना। संगवारी हो, अभी मैं हा आ गए हूँ हमर गांव के स्कूल में। देख सकत हो, जिहाँ मैं हा पहली से पांचवी तक पढ़े हूँ। सबसे सुनहरा अवसर इहिंचे बिताए हूँ संगवारी हो। मोर सबसे सुनहरा मौका इही स्कूल में रिहिस हावे। तो देख सकत हो, ओ हे ओ मंच, जे ह बहुत याद आथे मोला। जब मैं पहली कक्षा में ही रहे हूँ ना, तब से इही मंच से मोर पहली शुरुआत हो हावे। कोई भी कार्यक्रम के पहली शुरुआत होए हावे इही मंच से। ये लड़का मन देख देख के बेलबेलात हे, पढ़ही नहीं, समझ में आ जाही। तो बहुत चेंज हो गए हावे। पहली हमन जमीन में अपन प्रोग्राम देवत रहेन संगवारी हो, तो बहुत याद आथे स्कूल में आए के बाद अपन बचपन हा। अउ इही वो ग्राउंड हरे जेमे हमन कबड्डी वगैरह खेलन। मैं हर खेल में हमेशा ही भाग लेवंव अउ बिल्कुल भी चेंज नहीं होए हावे संगवारी हो, वैसनेच हे जैसे रिहिस तैसने। हमन जिही कक्षा मन में बैठत रहेन, तिहीच कक्षा मन हावे। देख सकत हो, ये हरे हमर गांव के प्राथमिक शाला ठकुराइन टोला। देख सकत हो संगवारी हो, ये दे, ए वाला बस बने हे नया। हमन है ना पांचवी यहाँ बैठत रहे हन। आव मैं दिखात हूँ कि कदे जगह में बैठत रहे हन। आव संगवारी हो, मैं दिखावत हूँ। ए देखो, ए हरे हमर पांचवी कक्षा, पांचवी अउ चौथी एक संग बैठे। तो मैं ह ना हमेशा ए कर बैठों संगवारी हो, देख सकत हव, ए दे तीन झन रहन हमन लड़की, ते मैं ओकर में बैठों, लड़का मन ए साइड बैठे। अउ बहुत अच्छा लगत हावे यहाँ आके। तो सोचत रहेंव एक आध दिन आके दिखाहूँ करके, लेकिन नहीं देखा पात रहेंव, समय नहीं मिलत रहिसे, तो आज देखावत हूँ। बिल्कुल भी बदले नहीं हे संगवारी हो, वैसनेच हे, जैसे पहली रहिसे वैसे अभी हेवे। संगवारी हो, ये हरे हमर पहली कक्षा, जिहाँ हमन ह पहली दूसरी पढ़े हन संगवारी हो, जिहाँ हमन ह। तो देखो, यहाँ से कुछ ऐसे हवे, यहाँ तीसरी पढ़े हन, यहाँ पहली दूसरी। तो अब यहाँ चेंज हो गए हवे, यहाँ ना ऑफिस बन गए हवे। तो आवो मैं दिखात हूँ हमन कहाँ बैठन। अभी तो एमे कुर्सी टेबल आ गे हवे, हमन ह भुइयां में बैठन संगवारी हो। तो हमेशा हमर मन के आदत रहा है कोठ में टेक के बैठे के आदत, तो हमन ह ए कोठ तीर में बैठन संगवारी हो। अउ ब्लैक बोर्ड भी चेंज हो गए हवे, पहली हमन ह पढ़न तो अंदर ओ वाला ब्लैक बोर्ड रहिसे जो दीवार से ही लगे वाला रहिसे। बहुत याद आत संगवारी हो आज। तो संगवारी हो, देखो, बचपन याद आवत हे। कतना पढ़थो अभी? पहली अउ दूसरी ना? हाँ, अच्छा पढ़त हो? चलो, जय जोहार बोलो। संगवारी हो, देखो। अरे देखो नहीं कहा। बचपन याद आत संगवारी हो। देखो, मस्त सुनहरा सुनहरा, सुनहरा सुनहरा अवसर। अरे वाह, इतना मारूं समझ में आही तोला। कौन कौन मैडम पढ़ाथे? कौन कौन मैडम पढ़ाथे नोनी? अउ, अउ हाजिरी हो गे? अब मैं तोरेच कर पूछूं, तोर का नाम हे? अउ तोर माँ के? तोर बा के। का नाम हे रे? सेवती। दांत ला कोन लेग गे? चूहा। चूहा? हाँ। अरे वाह। अउ काकर दांत ला लेग गे हे चूहा हा? सबके दांत ला लेग गे हे। अरे वाह। कोन कोन खपरा म डाले हो अपन अपन दांत ला? बहुत बाते बात लेवत संगवारी हो, एहा देख सकत हो। अच्छा से पढ़हू। हाँ। अच्छा से रहू। संगवारी हो, ए वाला कक्षा नया बन गे हावे। अउ एती हे जे मध्यान्ह भोजन वाला काम चलत हे, देख सकत हो। जय जोहार हो। ए दे, पहली हमन पढ़त रहेन ना, तो थारी धर के आवन संगवारी हो, अउ अब थारी मिलथे इहाँ, त हमन जब थारी धर के आवन ना, त एक ठो सेपरेट थारी रखन अपन मन बर। ओ थारी ह केवल स्कूले च लाए बर रहाय, वो दिखात हँव का का साग रांधत तेला। आई, आई, अभी चूल्हा जला संगवारी हो, ए दे, जय जोहार। जोहार संगवारी हो। हाँ, देखो, अभी बदल गे हवे, हमन जब पढ़त रहेन ना, त कोई दूसरा रहिस हवे रंधैया। के साल हो गे वो तोला रांधत? मोला 11 साल। 11 साल हो गे ना? हाँ, त मोला इहाँ निकले 13 साल हो गे। 13 साल हो गे, हाँ। ए देखो, आगी जलत हावे, ओदे। अउ ए दे, बहुत याद आथे संगवारी हो, जब हमन पोरसन, हमी मन पोरसन संगवारी हो, बहुत अच्छा लगे। अउ लास्ट में ना भारी एंजॉय कर करके खावन, चटनी वटनी, अउ जो पापड़, इहाँ पापड़ बहुत याद आथे, जो गोल गोल टिकिया वाला पापड़ आथे ना, ते वाला मिले, अउ कभी कभी जो बड़े वाला गोल वाला आथे, ओ वाला भी मिले। त बहुत ज्यादा संपर्क म रहन हमर रसोईया के, तो अभी ए मन बदल गे हावे, हमन पढ़त रहे ना, तो दूसरा रहिस हावे। त चलो, चल वो खेलबे। काली कामे जीते हस? काली भौंरा म जीते। ए, देखे, भौंरा म जीते, त कैसे? हाँ, हो गे ना, मतलब, अब अउ जाही त जाबे। अब जाहूँ। संगवारी हो, मोला झूलना से बहुत ज्यादा डर लगथे, तो मैं घूमत हों ना, तो मोला बहुत ज्यादा डर लगत हे। हे माँ, गिर जाहूँ, वैसे लगत हे। अउ देख सकत हो, ए वाला झूलना से तो अउ बहुत ज्यादा डर लगथे। जैसे जैसे झूलबे, पेट ह एकदम सप सप होथे। मोला सिर्फ अच्छा लगथे तो सिर्फ ब्रेक डांस ज्यादा अच्छा लगथे, अउ ए मन सब बहुत ज्यादा डर लगथे। तो कोन कोन ला झूलना से डर लगथे, ते मन कमेंट करके जरूर बताहू। एकदम सफाई के साथ रेंगथे। देख, एकदम सफाई के साथ रेंगथे। पहला आ जी, पक्का पहला आ जी, सही। ओ दे, एकदम सफाई के साथ चलत हो। मस्त रेंगथे। टोरना हे गेड़ी ला। अरे। संगवारी हो, आगे के वीडियो में अउ का का होही, तेला जाने बर हमर चैनल में बने रहू संगवारी हो। अउ जेन मन ह चैनल में नवा होहू, तेन मन सब्सक्राइब कर दुहू। अउ ये वीडियो कैसे लागिस हे, तेला कमेंट करके जरूर बताहू। बने लागिस होही तो लाइक कर दुहू।